सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में उपचुनाव लेल मतदान के करीब आवे के साथे तलखी बढ़ रहा है। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव कहलका कि तेजस्वी उखाड़ फेंकल, बाकी हम विसर्जन करा दें। ई बात पर पलटवार करे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन, आओ का कर सकहत, अच्छा तो ई होए कि गोली मरवा देथन। बिहार कांग्रेस अध्यक्ष मदन मोहन झा कहलन, कांग्रेस के साथे राजद के कभियो गठबंधन अब न होए। समीर वानखेड़े पर हो रहा है जांच, उन्हें शाहरुख के बेटा आर्यन खान के जमानत न भेटाए। मुंगेर जमालपुर के बीच ऑस्ट्रेलियाई तकनीक से बनल सुरंग में मालगाड़ी के ट्रायल करल गए। अब 14,000 शिक्षक सभा के काउंसलिंग 12 दिसंबर के बाद करावल जाए। बिहार में 97% वाहन के बिना जांच के देल जा रहा है फिटनेस सर्टिफिकेट। अवैध बालू खनन में धरायल दरोगा संजय प्रसाद 2.5 बछर से अपन वेतन न निकालन, बाकी उनखरा फिर से 49.6 लाख के अवैध संपत्ति भेटाए। घरवाली के प्रताड़ना से तंग आके मुजफ्फरपुर के गायघाट में एगो युवक पहले अपन बेटा बेटी के हत्या कर फिर अपने खुदकुशी कर लेलक। भारतीय मूल के अनिता कनाडा के रक्षा मंत्री बनावल गेला। यूरोप में फिर से गोड़ पसार रहल है कोरोना। मास्को में 10 दिन ले लगावल गेल लॉकडाउन। जापान के राजकुमारी आम नागरिक से कैलन ब्याह। सूडान में तख्ता पलट के हो रहा है विरोध, उन्हें अमेरिका आर्थिक मदद पर सूडान के रोक लगावल। गया के फतेहपुर प्रखंड के डुमरी चट्टी पंचायत में 60 बच्छर से पारिवारिक वर्चस्व के तोड़ल 27 बच्छर के मनीष और बनल इवे मुखिया। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय में आज पद्म भूषण डॉक्टर बिंदेश्वरी पाठक के हुए व्याख्यान। गंगा सतलज एक्सप्रेस से गया जंक्शन पर पकड़ल गए दारू। संगीताचार्य पंडित कामेश्वर पाठक के चौथी पुण्यतिथि पर सुर सलीला कला संस्थान दिलक उनकरा श्रद्धांजलि। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल से गायब हो रहा है वेंटिलेटर। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में कल पाकिस्तान न्यूजीलैंड के 5 विकेट से हरा दिलक। उन्हें दक्षिण अफ्रीका वेस्ट इंडीज के दिलक मात। राहुल द्रविड़ मुख्य कोच पद लेल कैलन आवेदन। बीबीएस लक्ष्मण बन सकहत एनसीए प्रमुख। विश्व मुक्केबाजी में आकाश संगवान के एक तरफा जीत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग बेर बेर सूचना दे रहा है कि जैसे ई बच्छर बरसात कस के कैलक, गर्मी कस के पड़ल, ठंडा भी कस के पड़ल। अपने सभे से निहोरा पर्व त्योहार के मौसम में कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।